वा बकरी के, ओ मारे घरे धणी रो पग मडियोड़ो है। अरे। घरे धणी कयो, तू अठी बैठी, मैं हमार पाछी आऊं। पाछो आऊं। अरे। पाछी नी आऊं। खमा। पाछो आऊं। अरे। घरो धणी तो है, पुरलिंग है के। खमा महाराज। अरे। उणी टाइम जंगली जवान, शेर रो जठे केसरी सिंह रो पंजो पड़े नी। अरे। उठे घा ने बलनो पड़े। पड़े। अने घा कदी हरो हो जावे। हाँ। पाछो। अरे। तो ने मिर्गो कदी खावे कोनी। अरे खावणी बात दूर है। अरे। उण घा ने मिर्गो हूंगे कोनी। हूंगे कोनी। इती हैफ होए, इतो डर होया करे। अरे। जिण मार केसर सले ऊगे नहीं तरणा। तरणा। और जे ऊगे तरणा तो खावे नहीं हरणा। हरणा। अरे। इधर जंगली जानवर तो लगायो उठूं बैक गेर। Back gear. तीन पोर रात की। अरे। अन वो शेर आपरो पेट भराई करन हागे रस्ते निकलियो। अरे। अन बकरी ने रस्ते में बैठी देखी। देखी। अन शेर देखी रे, ओपे तो 3 दिन रो भरतियो करन आया। अरे। पण छती बकरी रस्ते में बैठी, थोड़ो ब्रेकफास्ट वड़ कर लो। हाँ, नाश्तो कर दो। शेर बकरी ने कहे, मैं थने खाऊं। अरे। बकरी कयो, पहला ओळे दोळे फरे न आवो रा। आवो रा। किता जंगली जानवर रा पग मंडियोड़ा। अरे। राते घणा अठे आगा पाछा आया जंगली जानवर। अरे। मने तो राते ही हिमालय मेल दे। मेल दे। पण मैं इण पंजे रे सारे हारी रात जीवती रही। रही हूँ। मैं कयो, मारे घरे धणी रो पग है। पंज है। शेर जान देखियो खुद रो पंजो मंडियोड़ो। खमा। अन शेर विचार की रे, अपणे पंजे रे सारे। अरे। बकरी हारी रात जीवती रहेगी। रहेगी। अन हमें ओपे इनो भक्षण करो जणो अपणे जैड़ा कोई गया बीता है कोनी। कोई खूटोड़ा है कोनी। वो प्रोग्राम कैंसल। कैंसल कियो। अरे। और जंगल रो सब बड़ो जीव है कुण? हाथी। हाथी। खमा। और हाथी ने शेर री डर घणी आवे। आवे। शेर कद में छोटो होवे। हाँ। हाथी कद में बड़ो होवे। खमा। लेकिन शेर री एक हथळ पड़े नी। हाँ। तो हाथी रो फूंके हा उड़ जावे। अरे। अने सिंगणी अगर बच्चे ने जन्म देती हुए। खमा। अने सिंगणी कोई भंडूरी ब्यावे नी जो नी ब्यावे। तो? सिंगणी तो नर और मादा दो बच्चों ने जन्म दे। अरे। और जको बच्चो जन्म लेवण वालो है। अरे। जन्म लेता ही उणी आंखों खुलते ही। खमा। हमें अगर हाथी नजर सड़ जावे। अरे। तो शेरणी रो बच्चो जान हाथी री चिपक जाए। चिपक जाए। सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। अरे। ऐ सिंह गज कद मारियो, कद भेट्यो भरतार। भरतार। अरे जाती असर जावे नहीं राजा, तूठो लंक विसार। विसार। अरे। उण टाइम शेर हाथी ने के, बकरी ने थारे माथे चढ़ाओ। हाँ। हाथी धूजते धूजते हूंड आपरी बकरी ने आपरे माथे साड़ी। साड़ी। अने पछे के सरान लेन आओ। हाँ। हमें बा विचार करो, हाथी माथे बकरी चढ़ियोड़ी। अरे। पछे खेजड़ियों री लंपो कतरी कागी वे। अरे। अरे हरी हरी है कूपळो खावे। खावे। हरी हरी पत्तियों खावे। खावे। अन वा बकरी हाथी माथे मिंगणियों करे ने हाथी माथे संगा करे। करे। बकरी री हिम्मत। खमा। हाथी माथे मिंगणियों करे। अरे। लेकिन उणे विश्वास हो वो पक्को हो। बस महात्मा लोग दृष्टांत दियो है। अरे। इणी प्रकार आपों ने भगवान रे माथे पूर्ण भरोसो होणो चाहिए। सही दे। आप जिनो भी इष्ट राखो। अरे। हनुमान जी बाबे रो राखो, महादेव रो राखो, भोमिया जी रो राखो, किनो भी। अरे। जेके आपने हकरो लागे, बढ़िया लागे। अरे। बोरो, पण इष्ट पक्को होणो चाहिए। सही दे। इष्ट हमेशा हाथे रहा करे। अरे। अरे अठे है परदेश में कोनी, विदेश में परा जाओ नी। हाँ। तो इष्ट हमेशा कटी संकट री घड़ी आई। अरे। तो इष्ट हमेशा अपनी सहायता करी। रक्षा करिया करे। अरे। इण वास्ते लिख्यो, खोज पकड़ सेंटे रहो, हरि मिलेगो आय। आय। अरे गज मस्तक गजिया चढ़ी, वा फिर फिर पतियों खा। तो गुरु महाराज रे प्रति इतो भरोसो सही है। अरे। जो गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदरियो, सूनो नहीं वस्तु का वेरा। और अरे। जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को बेरा। बेरा। अरे जब तक आग रहवे पत्थर में, नहीं पत्थर को बेरा। बेरा। अरे चकमक छोटों लागे शब्द री, पछे फेंके आग सपेरा। गुरु बिन घोर अंधेरा, संतों गुरु बिन घोर अंधेरा। अरे। अरे बिना दीपक मंदरियो, सूनो नहीं है वस्तु का वेरा। पण गुरु पूर्ण होणा चाहिए। सही है। और गुरु रा कई है, महापुरुष से बतायो भी है। अरे। एड़ा एड़ा लक्षण है कि कहणी, रहणी, वहणी, पिसाणी है। अरे। अरे कहणी, रहणी, वहणी, पिसाणी है। अरे। अरे एड़ा कोई संत मिल जावे जको ने थे गुरु करने मानिए। मानिए। कई गुरु सामर्थ वे। हाँ। अन कई सेले मोय लखण वे। ले। मो लेवणा गुण वे। अरे। बर्तन बढ़िया वे धके। खमा। तो वस्तु मो रही, नी तो नी वस्तु रे कोनी। दीनी थी पण लागी कोनी, बंक नळी में फूंक। फूंक। अरे गुरु तो सामर्थ मिल गया, पण सेले में रह गयो फूंक। अरे गुरु लोभी सेलो लालसी, मिलकर खेले दाव। दाव। और दोनों ही डूब मरे बैठ पत्थर की नाव। नाव। गुरु के लेऊं रोकड़ा, सेलो के कई दिन करो उधार। उधार। अरे कलयुग में गुरु सस्ता मिले, रिपिये रा गुरु चार। बिल्ली गुरु बुगलो कियो, वण ऊजळो देख। देख। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। अरे भाड़ तेड़े भुजग ने, कर कर मन में रोष। रोष। अरे आपे कीधा कोमड़ा, किणने दीजे दोष। पछे मिनकी वे नी। हाँ। कोई दही रे पारोटी माथो घातियो। अरे। मिनी दही साटियो जड़े मिनी ने सेतो रियो कोनी। दही साटे न रही, अन मीनकी देखियो माथो बारे काढ़ दियो। अरे। माथो बारे निकलियो नी। मीनकी अठी अठी दौड़ी। अरे। कोई भाठे रे आफड़ियो। खमा। अन वो पारोटियो फूटो। फूटो। अरे। पण गोंगो गळे में रह गयो। अरे। ऊंदरे बिल माथे गई, ऊंदरे के मौसी, आज नवी ड्रेस कीकर पहरी? हाँ। एड़ा फैशन में कीकर आया? आया। के कहूँ फैशन में आवे, वो तो केदार गई थी। गई थी। कोंकण पहर न आई। आई थी। माताओं बहनों, थोड़ा बैठो है, दो युवा कलाकार, एक बच्चा हुए, आपने भजन हुणावे। हाँ। जको के केदार गी। अरे। तो उणे ऊंदरे के पाछा क्यों आया? हाँ। के गी केदार बहती गी काशी। काशी। गी केदार बहती गी काशी। काशी। अन अठे आई हूँ पाछी, पाछी। पाछी। हाँ। पाछा क्यों आया? हाँ। तो के मारे करणो पुण्य। पुण्य। धर्म। अरे। के की करे? अरे। के इण बिल में हामले बिल में परो बळे। अरे। 1 लाख रुपया दूं। दऊं। इण बिल रा ऊंदरा उण बिल में जाय। जाय। रुपया देहूं लाख बस बैठो बैठो। खा। ऊंदरो होशियार वे। अरे। ऊंदरे के ओ मौसी, मने बहम लागे। हाँ। मीनकी के थने बहम काढणो? ला। ओ थैलो भरियोड़ो पड़ियो लाख रुपयो। अरे। के इयो थे हौकारो मन ठा है। अरे। पण ए मौसी, इण बिल में हामले बिल में जाणो। जाणो। भों हाव थोड़ी। थोड़ी। अन थे भाड़ो घणो दमो। दमो। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। थाय। अरे भों थोड़ी भाड़ो घणो, आ किस्मत थाय। अरे। अरे बिस में ही पड़ जावे बीजळी ते लाख रुपया कुण खाय। बारे मरते ही बीजळी पड़ जावे, लाख रुपया किन्ने काम आवे? आवे। जब मीनकी देख री ऊंदरा तो कब्जे आवे नी। मिनी गी तलाव री तीर माथे। अरे। बुगलो बैठो। खमा। मारे जो घड़ी आंखों मीसे ने घड़ी खोले। खोले। बुगले कह्यो, आज फैशन में आयोड़ा ने हडूर जाओ। जाओ। के हूँ तो कोंकण पहर न आई। अरे। केदार जा न आई। आई। जीवड़ा मारना बंद किया। अरे। मारे करना कोई गुरु महाराज। अरे। तो बुगले कह्यो, भले कठे रोता फरो। फरो। देख लो माथे कठी दाग है। हाँ। सफेद एकदम। अरे। मिनी बुगले ने गुरु कर दियो। खमा। बुगले जोड़े बैठी। बैठी। अने वा मिनकी ध्यान राखे। राखे। बुगलो घड़ी तो आंखों मीचे ने घड़ी खोले। खोले। अरे। बराबर पगों में पाणी, कोई मछली धायणे आवे ने। हाँ। अने बुगलो फट झपटे। झपटे। मिनी देखी रे तरवा हारू गुरु कीधा। हाँ। अने अठे तो बेटो ऊपर जो ही काम है। अरे। मिनी रे जकी थे रोटी मेले ने तुमार करजो। अरे। आंखों मीस। हाँ। अन पछे मिनकी रोटी रे मुंडो दई। ना मिनकी केवण लागी। अरे। के ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। ऊजळ वरण गरीब गत, एक चरण दो ध्यान। ध्यान। अरे मैं जाण्यो कोई संत है, आ तो लपट कपट की खाण, खाण। खाण। जण के बिल्ली बुगलो कियो गुरु, वरण ऊजळो देख। अरे। अरे पार किसी विध उतरे, गत दोनों री एक। पछे बा गुरु सेले वाली बात है, गुरु रे सेले रे कोई नेम करियो। अरे। धके कोई हेर आवे। हाँ। गांव आवे, हिमाड़ो आवे। आवे। धके सूरज अस्त होने रे बाद में महाराज धके पाउंडो ही नहीं दे। अरे। बराबर कोई हेर री कोठी माथे गया। अरे। अन अठनो सूर्य अस्त होयो। अरे। दिन बदियो। बदियो। अन गुरु महाराज चेले ने के बेटा धूणी चेतन करो। अरे। चेले धूणी चेतन करी। खमा। माळा सोले री जेब में 2 आना रा पइया दिया। दिया। चेले ने कह्यो, जा बेटा, बाजार में कोई फल फ्रूट हुए तो लेन आव। क्योंकि महाराज अन्न रो आहार करता कोनी। फलाहारी होता। अरे। चेलो 2 आना रा पइया ले बाजार में गयो। गियो। चेले देखे रे 2 आना रा फ्रूट कता का आई। आई। महाराज जीमी तो आपे भूखा रहो। हाँ। ने आपे जीमो तो महाराज भूखा रही। माळी रे गाडे माथे। अरे। मूळा ने गाजरो ने शकरकंद देखिया। अरे। देखी रे हगार तो अन्नो ही हो जाए। हो जाई। जान माळी ने के रे मूळा है गाजरो है शकरकंद है काई भाव है? अरे। माळी के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई 2 आना रा 5 किला। इने के रे सब्जी सस्ती। अरे। पहाड़ी ऊभो फ्रूट रो गाडो। गाडो। इने के रे सता आयोड़ा हो। हाँ। तो भाव तो अन्ने ही पूछो। पूछो। पूछ्यो रे पपीता है, मौसम्बी है, सेब है, संतरा है, केला है, आलू बुखारा कहूँ भाव है? अरे। वो फ्रूट आलो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, यही 2 आना रा 5 किला। इने के रे अठे तो भलाई सब्जी लो ने भलाई फ्रूट लो। हाँ। एक ही भाव। भाव है। जरे इने मिठाई दुकान में नजर पड़ी। पड़ी। इने के रे सता आयोड़ा हो तो भाव तो इने पूछो। पूछो। मिठाई दुकान में जान पूछे रे काजू री कतली है, समसम है, स्पंज है, रसगुल्ला है, गुलाब जामुन है, कलाकंद है, ढाई आंटा री जलेबी कहूँ भाव है? अरे। वो के 2 आना री धड़ी। धड़ी। भाई, आई 2 आना री 5 किला। इने के रे इण हेर में एक कई लो। हाँ। एक ही भाव। भाव है। मोटी गोंठड़ी बांधे। अरे। गुरु महाराज कने गयो। गियो। गुरु महाराज के बेटा पया थोड़ा लेन गयो। अरे। माल घणो लेन आयो। आयो। किनी हाथ फेर न आयो रो कहूँ बात? अरे। का कोई भगत मिल गयो? अरे। सत्य प्रकाश जी जैड़ो। आओ। दातार। हाँ। कोई दातार मिल गयो, का किनी हाथ फेर दियो। अरे। के बापजी, नी तो कोई मने अठे दातार मिलियो। मिलियो। अन नी मैं कनी हाथ फेरियो। इण हेर में एड़ी लहर है। अरे। जकी चीज लो जकी दो होना री धड़ी। गुरु महाराज के बेटा, इण नगरी में न्याव कोनी। कोनी। अन अठूं हालो जको बात करो। हालो जकी बात करो, नी तो पग ढाकतो कोई लारे आयो दियो। अरे। सेलो के बापजी, थे को अठे न्याव कोनी। कोनी। अन हूँ कूँ अठे न्याव है जेड़ो भळे कठे कोनी। है कोनी। थोरे जाणो वे तो जाओ परा। हूँ तो बापजी 12 महीना 2 बर अठे ही रहूँ। रहूँ। गुरु महाराज के बेटा, अब की पड़ी? पड़ी। के बापजी, घेवर न काजूरी कतलियों खावते। हाँ, हाँ, हाँ। आई गुल खल एकण भाव एकण कोटे तोलिया। तोलिया। आई गुल खल एकण भाव एकण कोटे तोलिया। अरे। और नई नगरी में न्याव रोई भली रे। राजिया। राजिया। गुरु महाराज तो ग्या परा, सेलो 4-6 महीना रियो। अरे। काजूरी कतलियों न घेवर खान मारे हनुमानपुरी जी बापजी जेड़ा यो शरीर बनायो। अरे प्रकाश। जोग संजोग बैठो। खमा। उण नगरी में राजा री राणी रो हार सोरीज गयो। अरे। राजा कहे रे, शहर रा दरवाजा बंद कराओ। खमा। घर घर री तलाशी लो। अरे। अन सोरटां ने पकड़ो। अरे। अब पहला राजाशाही राज हो। खमा। जो आपणे हेर जाओ न जोधपुर। अरे। सिवांची गेट, जालोरी गेट, सोजती गेट, नागौरी गेट, दरवाजा होता। अरे। हेर रा दरवाजा बंद कराया। कराया। घर घर री तलाशी लीधी। लीधी। के दो जणा कोई सोर पकड़ में आया। आया। ले जान राजा रे हवाले किया। किया। के सा ए सोर है। सोर है। राजा कोई सोरों रा उणियारा थोड़ी देखे। हाँ। राजा कहे, ए सोर है, मारे कने क्यों लाया? हाँ। फांसी रे फंदे लटका दो। अरे। राजा रो आदेश हुयो। खमा। फांसी रे तख्ते माथे लेन गया। अरे। देखो पादरी फंदो बणावे ने। हाँ। उणने काठो ढीलो नी करे। अरे। जलाद। खमा। वो गांठ लागे एड़ी वा फिक्स है। अरे। दोनों ने फांसी चाढ़े। हाँ। सोर मार ज्यों थाकोड़ा घणा। अरे। घड़ी घड़ी गाळो गळे मूं निकळ जावे। जावे। उण टाइम राजा रा आदमी आया के हजूर, सोर तो है ही है, जिके में कोई फर्क है कोनी। पण हजूर, यों ने फांसी चाढ़ो कीकर, यों रे गाळो ढीलो पड़े। पड़े। राजा कहे रे ढीलो पड़े, जिणमें कहूँ मोटी बात है, जिणने फिटो फिट बैठे उणने चढ़ा दो। चढ़ा दो। है कि यों ने छोड़ दो। अरे। जके माप रो ढूके उणने चढ़ा। चढ़ा दो। राजा रो आदेश होयो। अरे। सोरटों ने छोड़ दिया। अरे। राजा रा आदमी विचार कियो रे, एकूके आदमी ने ला। हाँ। अन अठे कणो टेस्ट करो। करो। कणो अजमाइश करो। करो। कणो तुमार करो। करो। नी तो ने गाळो आप लां रो बाजार में। बाजार में। जके रे माप रो ढूकी जके ने पकड़ ले आओ। सदर बाजार में जान ऊभा रिया। अरे। अठीनू आवे। हाँ। जके रे गाळो गळे में घान टेस्ट करे। करे। अठीनू कोई गळी में आवे। अरे। उणने गाळो गळे में घान टेस्ट करे। अठीनू सूर्य अस्त रो टाइम। खमा। दिन बधवा रो टाइम। अरे। अन सेलो जी थोर ज्यों है हनुमानपुरी जी शरीर बणायोड़ो। हाँ। अन बाजार में आया काजूरी कतली न घेवर लेवण। अरे। गाळो गळे में घातियो फिटो फिट आंगळी नी आवे। नी आवे। के चलो महाराज, फांसी रो हुक्म है। हुक्म है। सेलो कह रे, मैं कोई अन्याय कियो नी, अनर्थ करी नी, चोरी करी नी, धारी करी नी, मने केड़ो फांसी रो हुक्म? अरे। के उण बात रो मोने ठा है कोनी। राजा रो आदेश है। अरे। जको रे गाळो माप रो ढूके जके ने सड़ावणो। अरे। अन थोरे जेड़ो इण हेर में किने गाळो ढूकतो दिखे कोनी। ले जान राजा रे हवाले किया। अरे। राजा पूछ्यो, महाराज, थारी अंतिम इच्छा हुए। हाँ। अंतिम ख्वाहिश हुए। अरे। बोलो। बोलो। सेलो के बापजी, कहूँ ख्वाहिश ने इच्छा पूछो। हाँ। काजूरी कतलियों ने घेवर घणे खाधा बा। अरे। मारी इच्छा आ ईज है। हाँ। मने ठा पड़ गयो थे 16 आना फांसी चाढ़ो। चाढ़ो। मारी आखिरी इच्छा है। अरे। कि मारे गुरु महाराज रा दर्शन करा दो। हाँ, शिवपुर जी रा। राजा पूछे रे, थारे गुरु महाराज कोई एड्रेस पतो, मोबाइल नंबर? अरे। कि बीजो मने कईं ठा नी है। हाँ। थोरी हेर री कोंकड़ लागे उणूं बारे बारे। बारे बारे। राजा आपरा आदमी भेजिया। अरे। गुरु महाराज लेन आया। आया। गुरु महाराज ने आवता दीठा न सेलो मोळो पड़ियो। हाँ। गुरु महाराज के बेटा, मैं कहतो तो ने अब की पड़ी। पड़ी। के बापजी, थे बात हाव हाची कही। कही। गाळो गळे में आयो, कीकर करन बापजी ओ गाळो काढो। गुरु महाराज के हमें गाळो निकलनो मुश्किल है। मुश्किल है। एक उपाय करो। हाँ। जको कोमड़ो थाले पड़े तो पड़े। पड़े। के कीकर करो? अरे। के गुरु सेले वालो नातो हेठो मेलो। मेलो। अब दोई लड़ी जाओ। अरे। हूँ आवण दूं थारे कंदूरे में। खमा। थूं आवण दे मारे कंदूरे में। हूँ फांसी रो गाळो थारे गळे में काढ मारे गळे में घातूं। अरे। थूं फांसी रो गाळो मारे गळे में काढ थारे गळे में घात। घात दे। हमें गुरु न सेलो दोई लड़ना मोडिया। अरे। थापा थड़ियो मोडियो। मोडी। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। खाऊं। ओ के फांसी हूँ खाऊं, ओ के फांसी हूँ खाऊं। हूँ खाऊं। जड़े राजा आन देखियो। हाँ। फांसी रो हुक्म है। अरे। जको तो किनी सुपारिश लावे। लावे। के चौधरी साहब, थोरे ओळखाण। ओळखाण है। का है किशन जी, थोरे लांबी ओळखाण। हाँ। अने मारी फांसी कढाओ। कढाओ। यो कोई सुपारिश लगावे। अरे। अने ए दोई बेटा फांसी हारू कीकर लड़ी। हाँ, लड़ी जे कीकर। राजा आवते ही धोप करी। हाँ। कि महाराज ठहर जाओ। अरे। गुरु महाराज हाथ जोड़ ऊभा रह्या। खमा। कि राजा साहब, आप नगरी रा राजा। राजा हो। नगरी रो न्याव करो। करो। तो बापजी मोरे दोयों रो न्याव करो। हाँ। हूँ हूँ गुरु। अरे। ओ है चेलो। चेलो। मोरे दोयों में बापजी पहला फांसी किन्ने मिलनी चाहिए? अरे। राजा के रे महाराज, थोड़ो न्याव तो परो करो। हाँ। पण थे एड़ा लड़ीजो, थारा कंदूरा राता हो गया। हो गया। एड़ो इण फौसी में गुण कहूँ, आ तो को। अरे। के राजा साहब, गुण नी बात पूछो। खमा। जणो की नी है। अरे। इणी टाइम फौसी सड़े। हाँ। उणने धके तीन लोक रो राज मिले। मिले। जणो सेलो देखे तीन लोक वाली गादी माथे हूँ जातो रहूँ। अरे। अने मारो विचार है, कायदो मारो है बापजी। अरे। हूँ गुरु। खमा। पहला तीन लोक रो राज मने मिलणो चाहिए। सही दे। मारे गुरु सेले रे बापजी आ लड़ाई। अरे। राजा ऊभो ऊभो मन में बापजी विचार कियो। कियो। कि एक नगरी रो राज है। अरे। अठे तो। खमा। फौसी खाने तीन लोक रो राज मिले। मिले। फौसी ओपो री। अरे। अने ए मिनख जावे राज करने। राज करने। राजा पूछ्यो, महाराज थे बुजुर्ग महात्मा। हाँ। बूढ़ा आदमी। अरे। थोरे मुंडे हूँ फैसलो करो। हाँ। आ फौसी किणी? किणी? गुरु महाराज हाथ जोड़िया। अरे। कि राजा साहब, फौसी तो रावळी है। रावळी है। म्हे तो घरूं लाया कोनी। लाया कोनी। तो राजा के, फांसी हमारी, हम फांसी खाएंगे, तुम फांसी खाने वाले कौन थे, भागो यहाँ से। अरे। महाराज के हम बोले फुर फुर का आपणे इतरो ही। इतो ही काम तो। तो दृष्टांत रो भाव है। अरे। कि माया रूपी फंदो है। खमा। वो हर मनुष्य रे गळे में। अरे। गुरु महाराज कोई सामर्थ्य मिले। मिले। तो वो फंदो निकाल सके। अन लिख्यो भी कबीर साहब, माया रो रंग है बादली। बादली। या में गुरु संता दर्शे नाई, माया रो रंग है बादली। आ माया ठगणी घणी, ठग दियो है देश। देश। आ माया ठगणी घणी, ठग दियो है देश। अरे। जे कोई साधु ठगे माया ने, उण पुरुष ने है आदेश। आदेश। अरे माया रो रंग है बादली, जामे गुरु संता दर्शे नाई, माया रो रंग है बादली। बादली। तो लिखे कबीर साहब। अरे। रामानंद मिल्या गुरु पूरा, दिया सब टकसाळा। साळा। अरे कहत कबीर सुणो भाई संतो, मिट गया।